हे वो, पानी गिरही तइसे रोगहा ला कपड़ा उपड़ा निकाल देथों नहीं, एकदम ताय चिरोबोर हो जाथे बहिनी, सुखाय के नहीं कपड़ा के दिन होगे। हाँ, सा। ए रोगहा किचिर पिचिर लगथे वो, रोज गिरथे त। एक घाव गिरे बहिनी, बने हर्रस ले, है नहीं? तब बने लगथे। रोज के किचिर पिचिर घलक बने नहीं लगे बहिनी, तुमन कहीं कहो। अब एसो के पानी ह अलकरहा हे दई, गिरत घलक नहीं हे, अउ गिरथे त अलकरहा गिरथे दीदी। टार वो, काला गोठियाबे रोगहा ला, जान दे मोला, कपड़ा उपड़ा निकाल के लान दे। हमर घर एक झन हे, तेन तो दिन भर बइठे रहिथे बहिनी। हम का बतान, हमला समझ नहीं आय। गऊ, कपड़ा निकाल दे बहिनी, तुहिल कहे रहूं बहिनी, अब का करबे, नहीं त मैं आहूं। वो बेर्रा हे ना, मोरे जगह बंधाए ना रहिस वो, एकदम, एकदम खराब होले दादा। हाँ, का करबे बहिनी, अब करे ला लगही च हे नहीं। चल वो जल्दी जल्दी निकालहूं, एकदम बिजली बिजली पक्का पानी गिरही हो, मैं बतात हूं गऊ। हाँ, चल दीदी, घर डहर जा, जा धर के कपड़ा लत्ता ला, कतेक ले इहा करबे बहिनी ही डार। हाँ, अब एक झन ला कहाथों ना बेर्रा ला रुक, कतना किचिर किचिर करत ना हुआ। चल अभी तोला छानी में चढ़ाहूं ओला। कतना छानी में ना बहिनी भोंगरा होगे वो बेंदरा मन के कुदई के मारे। एसो बेंदरा मन पूरा दौड़ डरिस ददा। हनुमाने हनुमाने कहिके गऊ। कइसे गा निपोर के डौका, एकदम कुर्सी में बइठ के टोरत भर हस कुर्सी ला। हैं? तोर कहे रहूं ना, अइहा ल निकाल देबे कपड़ा लत्ता ला कहिके, त तोर आँखी नहीं सुनाइस हे। ते कहे तेन सब ठीक हे वो, लेकिन आँखी में नहीं सुने कोनो, आँखी में देखथे भर, बही गतर के कान में सुनथे। हाँ, एला जान डरेस एकदम चुक ले, एला सुन डरेस, का का कहेंव तेला। अउ जाते कन इहाँ ल देख दे, वो अइसे कहेंव त नहीं सुन पारेस, है नहीं? कनवा बक्के सुनत रहे चुप एती तेती। हाँ, एकदम सुन डरेस भाई चुक ले, हैं? एकदम तेज होवत हस। मार नहीं पड़त होही तेखर होही, है नहीं? अरे नहीं गिरे वो पानी हे, अभी में समाचार में देखा वो, नहीं गिरे वो। देखा तो तोर समाचार वाला ला, भड़वा ला, वो काला जनही, मोर अतका। मैं तोर बता दूं, सोच बे जा, अउ वो सबो निकाल के लाबे। इतना बहाना में तो तोर रखूं, कुट कुट के कूट दूं तोला, बता दूं। ये बही हे ना, दे दे, देख ले जा, ये देख, मैं टीवी चालू करत हूँ, तहूँ देख। मौसम विभाग मन के हाँ वो गलत गलत बताही वो, तहूँ हाँ। ए ले ले, चालू करत हूँ, ले सुन तिही बने, कान ला टेका के, मोला मानस नहीं भाई। चालू कर तो निपोर के पहली। त जय जोहार, जय संगवारी हो दोस्तों। आप मन हा मोर चैनल भूपेंद्र कुमार शिवहरे के चैनल में आए हव। आप मन हम पूरा मौसम के जानकारी देबो कि का होथे अउ का नहीं होथे। नहीं बनही दीदी? अरे बनही निपोर के, ते पहले बता तो भला, का हरे तेन ला? पानी गिरही कहिथों त तुमन अड़दली बक्के पेलत हो। नहीं दीदी, आज पानी नहीं गिरे, काबर हमर मौसम विभाग ले हमन ला पता चले हे कि आज कुछु नहीं हे, कुछ एकदम करकल ले घाम उगही सारे हे गा, एकदम गऊ, अभी चेत पता लगा हन हमन, हाँ। तोला मारो खचीट के मैं, बादर ह गरजत हे कहत हों त। तैं ह चुप तो वो, बेचारा बतात तेनो तो कन मान ओखर बात ले। हव कका, ते बने कहत हस, ए माई लोगन कोने गा, ए महतारी ला भेज गा कोनो डहार। मैं कहते थों रोगहा तोला, मैं आंव का तो टीवी में घुसर के मारों तोला। ए निपोरिन के खेद तो गा एला, कचर कचर करत हे मेर आके। मार पड़ही नहीं ओला, ओकर सब्बा दांत ह झर दिही। ते कोन ला कहत रे रोगहा टेटका मुड़ के? आव रे, हाँ? हाँ? तो छाती संग में तो पूरा मुंह ले थोपड़ा ले तो बाहर निकलहूं। पानी गिरत मतलब गिरत हे कि दोनों में आज। हे, अरे, अरे, कइसे झगरा होत हो तुमन ह दोनों झन? ओए, अरे, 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 टीवी वाला देखत हस, कइसे करत हे? तनी आत हे साले। ओए, अइसन नहीं रे। अरे, अरे, हमन ह अपन अइहा ला खो दे रहेन, एखर बर हम आप मन ला माफी चाहबो, लेकिन हम कह सकत हन कि आज पानी नहीं गिरे दाई हो, आप मन बेफिक्र रहव, अपन अपन घर म कोई मत रहो भाई, खेत खार जाओ, खेत खार कमाए के दिन हे, करकल ले घाम उगही, अतके भर ला कह सकत हन। अउ चलो लहुटथन एक कन के बाद में। नहीं, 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 ते अभी बता रे रोगहा, ते कहाँ मिलबे तेन ला बता। मैं आत हूँ, अभी गाड़ी धर के आत हूँ। तोला ना आज तोर औकात बताहूँ, औकात। अरे साले चुरचुटिया हो गे, चल छोड़ो ला भइगे, जब पानी नहीं गिरे कहत हों त। एला का बताओं रे टीवी वाला रे। अब पानी गिरही कहत हों ना, त तें ज्यादा बकर बकर मत कर। वो मार, तो गरजत हे कहत हों त। खड़खड़ खड़खड़ बिजली घलक मारत हे। ए वो, पानी ह गिरत वो, करा खर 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 वो। नहीं सुनात तुमन ला वो। जाओ ना, छानो नहीं छा दो। हो गे, सुन रे, तोर छाती जुड़ा गे। पानी गिरत हे कहत हे, चुहत हे कहत हे त। अब कोन जाही? बइठे रहिबे कुर्सी में, उठ चल। ये दादा, सही म गिरत का वो? साले न्यूज वाला घलक एकदम बरपेली हो गे गा। का का कहिके बता दिस साले ह। मोला त ना मारतिस त अच्छा उबड़ी करके। कइसे बई साले, का के बता देते हैं? मैं त कहत हों गा, गिरत तेला गिरत हे कहत हों त। प्रिय ग्राहक, मैं ह त आप मन ला बोले रहूं कि आज एकदम भारी झमाझम पानी गिरही, अउ आप मन नहीं मानो हो, त हमर कोई गलती नहीं भाई, हम जात हन जा, हमला का करना है? वाह रे साले, पूरा आगी लगा के भग गे साले, देखत हस साले। मैं ह तो नहीं कहे रहूं गा आप मन ला कि पानी गिरही कहिके, मैं शुरू ले कहत रहूं। कैसे दीदी? हो गे अब रोगहा, तोरो जी छुड़ा गे। मारहूं नहीं बगरंडा म फेंक के, तोर छाती भोलका हो जही। नहीं दीदी, ये डोकरी ला खेदो, ये डोकरी ह खराब करत भैया हमर मन के शो ला, नहीं का? पानी गिरही ददा, झमाझम गिरही कहत हे। ये रोगहा कहीं फेंक के मारो। हट वो, हट वो, सारे बन नहीं। भाग बे, साले मेले भाग। त जय जोहार संगवारी हो, आज के वीडियो ल इही मेर खत्म करथन। मिलथन अगले वीडियो में। आप मन ह जेन ह चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब करके चल दो अउ बेल आइकन ला दबाए बर मत भूलहू। अउ आप मन ला कल अउ मिलही समाचार ह। अभी तो झमाझम पानी गिरतेच हे, अब कैसे करबो? जात हन रे भैया, नहीं दीदी मन हमन ला कुचर देही। चलो ठीक है संगवारी हो। काखर बर अतेक गुस्सा दिखात हस? चल जा अब, छानी उनी ल छा, पानी गिरत हे रनपट्टा। ए, तहूँ भग रे। रोगहा, दिन भर बांटी भौंरा खेलत रहिथे बहिनी, काम बुता म ठिकाना नहीं एकरो। चल, जा तहूँ ह। मैं काय करों ता, मोला चिल्लात हस। चल बहिनी जात हन, एकदम पानी उनी चुहथे बहिनी घर दुआर म, छानी उनी छान लगबो।